ओ या स्वराचे विविध आवाज, उदाहरणार्थ अ, अ, ओ असलेले काही शब्द आता आपण पाहूया। स्वर ओ, आवाज अ, टी ओ टी, टॉप, जी ओ डी, गॉड, डी ओ एक्स, बॉक्स, एफ ओ एक्स, फॉक्स, टी ओ वाय, टॉय, टी ओ टी, पॉट। स्वर ओ, आवाज अ, एस ओ एन, सन, एम ओ एन टी एच, मंथ, डब्ल्यू ओ आर डी, वर्ड, सी ओ एम ई, कम, एन ओ एन ई, नन। स्वर ओ, आवाज ओ, जी ओ ए टी, गोट, एन ओ टी ई, नोट, बी ओ ए टी, बोट, पी ओ एस टी, पोस्ट, एन ओ, नो, एफ ओ एल डी, फोल्ड। आम्ही होतोय इंग्रजी साक्षर या उपक्रमाचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।